फुलिया गड, वोन उदयगड कच, वो गडेरो पमारेन लेलेताणी, अन वो तीनी छिचारून पाळच। पाळा जर पचा उंदुन छोरी कुण दे, वो छिचार मोटियार वेगी। तो उंदुन छोरी कुण दच, उंदुन छोरी कुण दच कन कतो। अब काई कररी, फरन 12 साल, छिचार 12, 13, 14 वर्षेर वेगे जना, फरन जाताणी राधा माई काई करे, एक गंगा नदी थाटी पर, वो परले साइडेन जाताणी काई करच कन कतो, परले साइडेन जाताणी वो तपस करच, तलकिंदुलगा तपस करच। ई तपस येता करूच करच, कठोर तपस दाड़ी, ये स्टोरी रळा इतर करदा। पर काई कतो एक बामणापल्ली गाम रच। बामणापल्ली। बामणापल्ली। बामणापल्ली ग्रामणेन माई कतो अब वोन अग्रहाराल कच। तो मोत्तम बामणज रवो, मा दूसर जाते वाले। तो मोत्तम बामणापल्ली कन एक गाम रे। वो गामेर माई एक अचो नाम छ, अब मन टके हरदारी कोनी। एक बामण रे। वो बामणेर गोरनी छेनी। ओर बाई मनके ओर वाइफ समागी। ओर तीन बेटी रे।